आ नहीं सकती, ना डांगरों को पानी दिखा लेती। चल, हो डब, डब हो जा। आ गई। गेर दिया घास? घास भी गेर दिया, आई उल्टा पल्ला मार के। आज एक मैं न्यू कह रहा, बाल्टी ठा के पानी दिखा ले, धार का टेम होने लग रहा। थारा भी किधर ना लगता मेरे बिना। मेरा ना लगता? मैं बुलाई थी तू यहाँ सी? और किन्ने बुलाई? बाल्टी ठाइए, बाल्टी ठावा, काम कर ले, बात बतान लग रही यहाँ सी। लो जी, आ जा पानी। प्या दिया पानी, कुछ एहसान कर दिया के? इस उम्र में तो आराम कर ले करो, पूरे दिन तो मैं भी काम की लगी रहवे, बालक कर लेते। अच्छा, एक बेड गिरवा दे तेरे यहाँ से, आराम कर लेते। आराम ही कर लेते, फिर के लड़ाई थी यहाँ से? तुम भी 24 घंटे लड़ू जा। लड़ी जा। अच्छा, आराम तै बात ना होती है। ठीक रहे तो आराम तै बात। अजी, मैं न्यू कह रही थी, वा खाट सी गेर लो बाहर को, मेरे पैर में तो दर्द हो लगा। अभी के दूध का टाइम हुआ। चल, पहले तेरी पाँ भींचूं। दिमाग खराब रखा है। चाचा। आजा मंजूर, आजा। ओ चाचा। ओए। बस चाचा, हमें थोड़ा सा मेथी का बीज दे दे। मेथी का बीज ले जा। क्या बीघे बोनी? भाई, यूं 4, 4.5 बीघे बस। अच्छा, ले लीजिए। पर एक काम करिए। हाँ। मैं भी साग का शौकीन सा। अच्छा। भिजवा दिए, कदे फिर सौ बात बतावे। बस चाचा। पहले से भिजवाइए, वो काम बाद में करिए, अपने आप खाइए ना खाइए, सब खाइए। चुप हो ना उसकी। हो रही मैं तो चुप। चाचा, हाँ। तू मेथी का बीज दे दे, मेथी का साग तेरा रोज बनवाऊंगा। ठीक है। हाँ, बेफिक्र रह। ठीक है। अपना भी बनवा के भिजवाइए, कदी मेरे घर धद्दे ला के, मेरे बस की ना। चाची घबरावे मत ना, और घोट घोट के तेरे धोरे भिजवा दूंगा। अरे तू ले जी, इसमें तो कै किलो चाहगे तुझे? बस ज्यादा ज्यादा ऐसा लग जाएगा 3, 3.5 किलो। 1 बीघे में ना पूरा पड़े 3.5 किलो, भाई साहब, 5 किलो लगे 1 बीघे में। जितना लग जाए उतना दे दे चाचा, मुझे अंदाजा भी ना। सादरे रह रहा ना। हाँ। हाँ, ये गाम में ही कर ले काम। आजा, ले, आजा कट्टा पट्टा में। कट्टा में ही देते यार। अरे, आ गए आप? क्या हुआ? के बताऊं राखी, बड़ा परेशान हूँ हकीकत में। अरे, मार्केट में इतना पैसा अटका हुआ है, कोई दे के राजी ना है। कोई कहवे 1 महीने बाद ले लियो और कोई कहवे 1.5 महीने बाद ले लियो। बता मैं के करूं? तो इसमें परेशान होने वाली कौन सी बात है? पिताजी कब काम आएंगे? अरे, पिताजी पे कहाँ है पैसे? अगर पिताजी पे पैसे होते तो मैं उन्हें कह देता। अरे, हो उनके पास पैसे या ना हो, कहीं से उधार ला के देंगे। आखिर हो तो उनकी औलाद ही। सही कह रही है ये बात तो तू राखी। पिताजी से कह के देखता हूँ। अरे, वो मेरी मजबूरी में काम नहीं आएंगे तो भला कौन आएगा? ठीक। हाँ, तो तुम करो पिताजी से बात, वो मना नहीं करेंगे, मुझे भरोसा है। हाँ, मुझे भी भरोसा है, पिताजी मेरी मदद जरूर करेंगे। कोई नहीं, कर लूंगा मैं बात। माँ, पिताजी। अरे देवर जी, आप? भाभी, माँ पिताजी कहाँ जा रहे हैं? ये तो घेर में जा रहे। अच्छा, घेर में जा रहे हैं। चलो कोई नहीं, जब तक आते हैं मैं उनका इंतजार कर लेता हूँ। तुम बैठो, मैं चाय बना के ला रही। ना ना भाभी, चाय की मेरी बिल्कुल भी इच्छा ना है। मैं तो बस माँ पिताजी का इंतजार कर लूंगा। जब वो आ जावे ना तो मुझे बता दियो बस, तुम जाओ। पता ना भाई, कद तक आवेंगे माँ और पिताजी। एक काम कर भाई आर्यन, इतने तू आराम कर ले। शरीर में भी दर्द सा हो रहा, ठीक हो जाएगा। इसे ढक भी लेकर दूध को। मेरे ना जल्दी में आ जा। यार, तेरे रह के है, मैंने और बता दी। बाबूजी जूते पहर के ही फैला रहे आप, हाँ? ए। पिताजी? मैं तो थारी बाट देख रहा था इतनी देर से। काम बता। पिताजी, कम से कम बैठ तो जाओ, बैठ के आराम से बताऊंगा के समस्या है। बैठो, आओ। हाँ भाई, ले जा तू दूध, एक कप चाय बना ले मेरी। बैठ जा सिराणे बैठ जा, की बात है? ना सिराणे क्यों बैठूंगा, यहाँ बैठूंगा। बता। पिताजी, मेरी सुनो बात। मुझे चाह रहे पिताजी 2 लाख रुपए। और बहुत अर्जेंट जरूरत है मुझे। अच्छा। तो अब करो कहीं से जुगाड़। काम नहीं चला? पिताजी, काम तो चल रहा है, लेकिन मैं क्या करूं, दिवाली पे इतनी ज्यादा उधारी उठ गई, बस पूछो मत। 1 रुपया भी नहीं मेरे धोरे तो, और किसी ते एकदम मांगे भी ना जाते, धीरे धीरे करके ही आवेंगे पैसे, दे दूंगा। करो कुछ जुगाड़ 2-1 लाख रुपए का, बहुत जरूरत है मुझे। इब तो त्योहार जा लिए, तगादे कर, आ जाएंगे, ऐसी क्या बात हैगी? पिताजी, तुम कैसी बात कर रहे हो? मैं बावला थोड़ी हूँ। मैंने सब पे तगादे करके देख लिए, कोई कह रहा 1 महीने बाद दूंगा और कोई कह रहा 15 दिन बाद दूंगा। पिताजी, मेरे ऊपर बहुत ही ज्यादा मजबूरी है, अन्नी मैं तुम्हें कहूँ ना था 2 लाख रुपए। पिताजी, कहीं ना कहीं से जुगाड़ तो करना ही पड़ेगा। एक ही ठिया है, लाला जी धोरे जाना, और 3 लाख आ रहे उसको ते पहले देगा अक नहीं देगा, इस बात को तो वो जाने, पर मैं बूझ दूंगा उसको। तो पिताजी, एक काम ही कर लो तुम। पहले लाला पे तो पूछ ही आओ। बैठण ना दियो चैन ते। जाऊं मैं दो लोटे पानी गेर लूं, चाय पी कर जाऊं। तू भी पी ले, चल। ठीक है पिताजी, पी रहा हूँ। मेरी बात तो सुन लो तुम। नातू के साथ ही ना चले जाइए जरूर। चल्या जामा, इतनी बेचैनी हो जा रही की कुछ हद नहीं। अपने काढे नहीं जाते, कर्जे के मांग लो। हाँ, हाँ, ठीक है। क्या हाल है? ठीक, ठीक। मका अक्षय भाई, क्या हाल है? अरे हाल तो ठीक है मेरे यार, ढंग में पकड़ लेकर, ऑफिस जा रहा हूँ, इन्हें के लत्तों की ऐसी तैसी मारेगा कि। तू ऑफिस जा रहा? हाँ। तू ऑफिस जा रहा? तू मेंटल है के? मुझे एक बात बता, पैदल ऑफिस जा रहा तू? गाम गुआंढ के कहा होगा, मेरा भाई पैदल ऑफिस जा रहा। मेरी बात सुन, अच्छा ना लगता, लेवल है तेरा ये कोई, हैं? अपने छोटे भाई को देख, मौज मार रहा, मस्ती मार रहा। मैं कह रहा हूँ अपने बाप ते कह, अरे बाइक निकलवा दे तू। कह तो यार तू सही रहा। तेरी भाभी भी नू ही कह रही थी। भाभी कतई सही कह रही, निकलवा ले बाइक। और पैसों की टेंशन बिल्कुल ना ले, लाला जी तो है ही, अपने बाप ते बात कर ले, 50,000 रुपए, निकलवा ले बाइक। और के, मैं दोबारा देखूं तो तेरे को बाइक पे देखना चाहूंगा, मेरे पे जोर पड़ा है बहुत। पर यार बापू पैसे देवे तो ना। उल्टी बात मत करे, तू एक बार बात करके तो देख, अगर ना माने तो लाला जी है ही, ले 50,000 रुपए, लिकड़वा नहीं। अपने छोटे भाई को देख, कितना मौज कर रहा, कितना अय्याशी कर रहा, लेकिन तू देख भाई, मेरे दिल पे पड़ा बहुत ज्यादा जोर। अगली बार मैं तेरे को पैदल ना देखूं, मोटरसाइकिल पे देखूं। चल ठीक है, हाँ। जब तू कह रहा ना, तो आज मैं पिताजी ते पहले यू ही बात करूंगा, पर अभी फिलहाल मैं ड्यूटी चला जाऊंगा। जा, जा। और सुन, भाभी सही कह रही कि निकलवा ले बाइक, मान लिया कर उसकी बात। जा। तेरा भट्टा मैं पिटवाऊंगा। सेठ जी, हो गए? अरे मैं कहाँ हूँ? अरे यही हूँ। अरे आ लिया। अरे मैं कहा, हम कहाँ जाएंगे? हमें तो गांव में ही रहना। अरे यहीं रहना थारे धोरे। अरे आ लिया मैं बस। अरे बैठ इतना 2 मिनट। अरे आ लिया। अरे देख, आ लिया लाला जी। अरे आ लिया भाई भी। अरे आ जा भाई रामलाल। अरे नू बता, कैसे आना है? बस क्यूकर आया करें लाला जी, थारे धोरे तो रुपये के इनाम के आया करें। लाला जी, 2 लाख रुपए की जरूरत है। अरे मका रामलाल, सब ठीक भी है। अरे देखे, 3 लाख तो पहले ही है तेरे पे, अरे 2 लाख और लेना आ गया। अरे मका, पैसे को खाया करो के? अरे लाला जी, बालक कुछ काम ही सोच रहे, उनकी मारी ले जाने पड़ रहे। नू तो कहीं ना खाता, कोई ना खाता। मैंने कहूँ तो फिर दे दो। अरे वो काई बना हाथ से, अब पीसे तो तड़के मिलेंगे। तड़के बैंक में चलिए मेरी गैल, और मैं दे दूंगा। और देखे, वो एक एफिडेविट सा भी बनवाऊंगा मैं, उस पर भी साइन करवाने हैं हमने। भाई देख, यारी दोस्ती अलग चीज है, वो धंधा है मेरा, पीसों का धंधा है, इसी का कमाना खाना है मेरा, वो करवाना पड़ेगा। चलो कोई बात नहीं, वो करो, फिर तड़का हूँ। हाँ, तड़का आ लिया, तड़का बखत बखत ही चलेंगे। अरे देख, याद रखियो, एफिडेविट पर। अरे ठीक से भाई। हाँ। राम राम भाई। अरे राम राम भाई, राम राम। ठीक सै भाई, ठीक। अरे मैं नू कहूँ, अरे चाय पी जाता। कोई बात नहीं, कल तड़की तड़की पिया दूँ। अरे पिताजी, कहाँ लंबे लग रहे हो? उरे को आओ, यहाँ थारी तलाश में बैठा हूँ मैं। अच्छा। हाँ। कहाँ रहे तू, दिखता ही ना? कैसी बात कर रहे हैं, मेरे तो पूछ रहे, मैं थारी तलाश में रहूं, अब तम कहाँ गए? ये गलियारे बैठा दिए, 24 घंटे चक्कर डंड, चक्कर डंड। अच्छा। बता, अपनी बता शिकायत। कहाँ जा रहे थे? कहाँ जा रहे थे? थारी मेरी ऐसी तैसी करा तान दूं। 2-1 लाख रुपए उनने मंगाए। किसने? कौन मंगाया करे? आर्यन। तो पिताजी देखो, बात मेरी सुनो। सुनो। 50,000 की मुझे भी जरूरत है। मेरी मोटरसाइकिल खराब होगी, वो मन्ने बेच दी थी। कुछ पैसे उसके हैं मेरे पे। मेरे पे नहीं रोज रोज बसों में चला जाता, कदी बस खराब, कदी कंडक्टर की गैल बहस हो जा। मोटरसाइकिल लाऊं 50 का, मेरा भी सेट करंट का। अपनी माँ तै और बूझ लो से कै चाह। 3 लाख रुपए आ रहे उसके तो पहले। इस ढाल मंगा रहे रुपए जिसे देने ही ना हो। पिताजी, जब मेरा नंबर आवे है ना, जब ही तमें दिक्कत हो, उसे 2 लाख ल्या के दे रहे हो, तमें जब दिक्कत नहीं, मेरे 50,000 रुपए जुड़ गए तो तमें आफत आ गई। और देखियो, मेरा तो फोन भी फुट्टा पड़ा, सिविल ठीक हो थारा तो एक फोन किस्तों पे और लिखवा दो। सिविल बता रहा, सिविल छोड़ो ही ना तो मेरी ढंग की, फोन के भी ला दूंगा, बताते रह करो। देख पिताजी, तान्ने तो मारे मत, देने हो दे दे, और ना टाल, बिल्कुल साफ नाट जा। उसका छोटे वाले के भर दे जयंत, जब उसका होज पट जा ना, जब दे दिए मुझे। तड़के जामा, हाँ भर ली लाला जी ने, 2 लाख ल्यामा, 50 तेरी खातर भी ला दूंगा, 2.5 आ जाए। पक्का? पक्का आ जाएंगे। डन? डन। शर्म भी आ जाए थारे, डन बता रहा। देने भी ये 5.5 लाख रुपए हो जाएंगे। दे देंगे। तम ऐसा करो, रोटी पाथ रखी कम से कम भी 1 किलो चून की, उन्हें देखो जाके। अच्छा। बाल दोनों भाई के उधेड़, रपे लग रहे सिर करण के। सिविल बता रहा। पता नहीं कहाँ रह गए पिताजी भी, इतनी देर होगी, पता नहीं लाला की बस गए क्या जाके। मुझे तो लगे लाला ने नाट दिए दिखे हैं पैसे को। पिताजी, कहाँ जान लग रहे हो तुम? कहाँ जान लग रहा? लाला का करवा का ऐसी तैसी। कुछ बना जुगाड़ सा? हाँ, बना। हाँ भरी, तड़के मिलेंगे। अच्छा, सच में? हाँ, पर नू बता दे, देगा कद? देखो पिताजी, हाँ। मैंने बताई तो, 1-2 महीना तो लगेगा पिताजी देने में, लेकिन फिर भी तुम लाला से 4-5 महीने का समय लियो कम से कम। मैं तो 6 ले लूंगा, पर नू बता दिए दे देगा के टाइम पे। हाँ, हाँ पिताजी, टाइम पे दे दूंगा, मेरी उधारी आते ही दे दूंगा मैं, चिंता क्यों कर रहे हो तुम? ठीक है। चलो तो ठीक है। खा लो एक आधा टूक। हाँ, खा लो, मैं क्या मना कर रहा हूँ। ठीक। चलो भाई, ये तो बहुत बढ़िया हुआ, पैसा का जुगाड़ हो गया। सके नहीं? हाँ। आर्यन, आँख क्यों काढ ली? ओ आर्यन। हाँ पिताजी। चल फिर चल लेंगे। चलो तो चलो, आओ। कहाँ जा रहे मंठन का? तू टोक पहले। जा रे, कुछ काम है इसका। मुझे बता दो कहाँ जा रहे? तुझे बताना जरूरी? हाँ। बता देंगे, आके बता देंगे। मैं नू कह रही, बता दो। माँ, आ जाएंगे हम, कुछ जरूरी काम है, तुम चिंता ना करो। आन लग रहे पिताजी, चलो ना तुम। आओ, आओ, आओ। तमें सुन नहीं रहा के? कुछ ना कुछ दाल में काला है। कहाँ गए सुबह सुबह? पूछूंगी तो आ जान दे एक बार। मन्ने तो है ही ना। अरे मगर के कर रहा पाले? ये लाला जी गाड़ी साफ कर रहा था जी। अरे मैं तेरे कितनी बार कहा, इतनी ना घिसा करे, और फिर ये पुरानी हो जाएगी और रंग करवाना पड़ जाएगा। और तुझे बता, मेरे ब्याह में मिली थी या, और बस एक ही निशानी रह रही इसी टाणी की। जी, मैं तो चमका रहा हूँ। अरे फिर तू काम बढ़ावेगा और फिर मुझे इस पर रंग करवाना पड़ जाएगा। ठीक है जी लाला जी, ठीक है, आराम से घिसवा अब कतई। राम राम लाला जी। अरे मगर राम राम। सेठ जी, राम राम। अरे राम राम भाई रामलाल, आजा बैठ, बैठ लाला। बैठ के मगर चलो गाड़ी जोड़ लो, वो दे दियो बैंक में तै कढ़वा के। अरे मैं कहूँ था, अर शहर जाण की तो जरूरत भी ना पड़ती। एक तगादे वाला सा था अर वो दे गया पीसे तो, अर थारा काम तो यहीं हो जाएगा। अर इब भी करा, बता कितने चाह? बस चाहण को तो लाला जी 2.5 लाख चाह। पिताजी, कैसी बात कर रहे हो? तुमने तो 2 लाख की कही थी इनसे, ढाई किसके नाम का ले रहे हो अब? अरे 50 एक हजार अक्षय भी मांग रहा, फिर न्यारे न्यारे मांगू मैं के, दो की जगह ढाई ले लेंगे। पिताजी, तुम यूं कैसी बावली बात कर रहे हो? उसके नाम के क्यों लोगे तुम 50,000 रुपए? और सुनो मेरी बात, ये पैसे मेरे खाते में लिखने की जरूरत ना है, दो की बात हुई है, दो ही लो। अरे लाला, तुझे कौन कह रहा, तेरे खाते में कौन लिख रहा? अरे मैं तो रामलाल के खाते में लिखूंगा। अरे रामलाल, तू तो 2 लाख कह रहा था। अरे सेठ जी, दो ही को कहा था ना तो मैं, पर ये वो भी मांग रहा, मुझे तो दोनों का काम करना पड़ेगा ना, ढाई चाहेंगे। अर ढाई के चाहे तीन ले ले, अरे मुझे तो देने ही देने। अर ले, ये भी दिए ले। दे दे। अर देख ले, अर पूरे है, ये भी देख, कड़क है बिल्कुल एकदम। हाँ, इन पे तो रबड़ चढ़ रही है, तो पूरे ही पाऊंगा। अरे देखे रामलाल, अर हाथ काट लिए चाहे एक बार। अरे ले, अरे। यहाँ साइन कर दे एक बार। सेठ जी, थारे पे तो भरोसा। अरे मगर रामलाल, अर देगा कद को? अर देखे, तारीख भी लिख दी है इस पे। लाला जी, गेहूं काट के और थारे पीसे दे देंगे। अरे मगर एक ही दिन बता दिए बस। हाँ, हाँ, एक ही दिन है, अप्रैल में दे देंगे। अरे बहुत बढ़िया। अरे लाला जी, मेरी भी बात सुन लो, मेरे खाते में ना लिख दियो बिल्कुल भी, कदी कल को मेरे से मांगण लगो तम। अरे ना लाला, अरे तुझे कौन जाने, अरे मैं तेरे से क्यों मांगूंगा, अरे मैं तो रामलाल ते ही लूंगा। ठीक है, चल हो खड़ा। अरे मैं तन्नू कहूँ था, बैठ जाते, मैं थारे लिए दो दो कप, दो दो घूंट चाय बनवा देता। बस लाला जी। कोई नहीं सेठ जी, थारी पीवें चाह तो। अरे सेठ जी, तुम तो किसी को राजी खुशी में भी चाय नहीं प्याते, आज कैसा मूड बन गया थारा? अरे तो चुप रहो, मेरा पूछण का फर्ज था और उनका नाटण का। नहीं तो। हाँ, लग जा, लग जा। रुक जा। काय को जल्दी हो रही? मुझे नू बता दे, सुबह आर्यन को लेकर कहाँ गए? जरूरी है के बताना? हाँ, जरूरी है, इतनी चैन नहीं पड़ने की। उसे 2 लाख रुपए दुआ के ल्याया, 50 दूसरे को दुआए। मैं नू कह रही, 3 लाख का तो पहला हो रहा था, 2 लाख उसे दुआ दिए, 50,000 उसे दुआ दिए, कहाँ तै पूरा पाड़ेगा, कहाँ तै देगा? अरे दिए भी जाएंगे, किसी गैर को दुआ दिए के? बालक हैं अपने, दिए नहीं करते के? मैं काम कर रहे, काम में लगावेंगे। हाँ, बालक है, ढंग के है बालक, ऐसे बालकों को तो 1 रुपया भी ना देवे। ये टटरा है ना, तेरा पिता का, ध्यान रखिए, ये घड़ा तेरे सिर के ऊपर फूटना, मेरी बात ध्यान रखिए बता। हाँ, ध्यान रख लूंगा। घणी सलोतरी बन रही, उन्हें नाट जो। मान जा, अब भी टाइम है, पछतावगा। नहीं कहना ही थी ये तो। हाँ, नहीं कहना ही थी। रुक जा, रुक जा। सुन लिया तेरा भाषण। हाँ, भाषण लगे ना। भाषण बताए, दिमाग खराब कर। कर ले जो तै करना। काम करे, काम नहीं करण दे। लाला जी से भी हद है कती। दो दो ट्रैक्टर हैं, दो दो गाड़ी खड़ी कर रखी, चलाते ही ना है नी। साफ सफाई का काम सौंप रखा, बताओ, कंजूस इतने, ना कदी तेल गिरवावें। बस क्या करें जी, कुछ नहीं हो सकता। 2 दिन हो गए, पता ना स्कूल क्यों ना आ रही। अरे मैं तो यो, हैं? अरे यहाँ तो लाला भी ना है, तो फिर क्यों ना आ रही? देख, ये तो पागल है, इसे तो मैं नू ही पागल बना दूंगा। चल रहा है। मका पाले भाई की हाल। हैं? वो लाला जी कहाँ? लाला जी? लाला जी तकादे में गए। अच्छा, तकादे में गए। अरे वो तोसी, तोसी कहाँ? तोसी कॉलेज को तैयार हो रही। तैयार हो रही। है कहाँ? अंदर है। अच्छा, अंदर है। मैं एक बार मिलने जाऊँ उससे, हैं? ऐसे कैसे? लेगो? तो? अच्छा, लाला जी यहाँ है नी, सारी जिम्मेदारी मेरे पे रह भाई। सारी जिम्मेदारी तेरे पे रह? हाँ। अच्छा, तू मुझे नू बता, तू गाँव कद को गया? गाँव गए तो महीनों हो गए। महीनों हो लिए। भौजी ते मिल के ना आया? अब मिलने की बात मत कर। हाँ। क्यों? लाला जी ने तने नहीं दिया होगा घंटा भी, और तेरे पे ना होगा एक नोट भी। एक काम कर तू, ए, ले, तेरे के मोल के आ रहे? अरे, इनमें तो मेरा रिजर्वेशन हो जाएगा। जाऊं अंदर? जाऊं अंदर? और ना ऐसे। तो ले, तू इसी बात करा तू, काटने में टाइम लगा, मैं थूकना लगा रहा ना, ले। अच्छा, नहीं तो। जाऊं अंदर? अरे ऐसी मौज तो लाला जी भी ना करते। अब भैया तू रोज आए कर, खूब कर गुटरगू, मेरे पे के फर्क पड़े है? नहीं तो। अरे तुझसे जुदा अब हो। चैंकी तू? पापा आ गए तो यहाँ रुक्का तार देंगे, तू यहाँ से चला जा। अरे मेरी जान, प्यार किया तो डरना क्या, मैं तो ना जा। ये तेरा प्यार का भूत 1 मिनट में उतर जाएगा और तू मुझे भी मरवावेगा। अच्छा, तो चल फिर कॉलेज, माँ कसम तेरी बहुत याद आ रही, चल ले मेरे साथ। हाँ चल, तेरे साथ चलने में फायदा है तो तू मुझे मरवा देगा। चल, कदी तेरा खड़ूस बाप आ जा। दिल में तेरे। थारे बीच में मैं भी बन जाऊंगा दोषी, और ऐसा कर दो जो मेरी टूटे ना खामोशी। अच्छा, एक काम कर, जाए? फूलो फलो जाओ। अच्छा। चैंकी, तूने मेरा नौकर भी सेट कर लिया? अरे, कती भोली है तू यार। एक बात बता, जब मैंने तू सेट कर ली, तो नौकर कौन से खेत की मूली है? आज थोड़ा तेरे को एक राज की बात बताऊं। जो मैं इसके 2000 के नोट पकड़ा रहा ना, ये तो नकली है, ये तो चलते ही ना। जो मेरी माँ के थे, जो बचे हुए थे, मैं तो वो देऊं। चिलम। आपको पता है, अक्षय ने बाइक ले ली। बाइक ले ली? हाँ। कोई बात ना, ले लेन दे बाइक। मैं तो किसी और ही सोच में हूँ, तू समझ ही नहीं रही है बात को। लेने को तो मैं आज गाड़ी ले लूंगा, लेकिन ले नहीं सकता। गाड़ी कैसे ले लोगे वो? कैसे ले लूंगा? अरे, मार्केट में जितना ही पैसा फंसा हुआ था ना, सारा आ चुका है। लेकिन अब मैं करूँ तो क्या करूँ? लाला की भी उधारी देनी है। वो सब छोड़ो तुम, हम पहले गाड़ी लेंगे। कर्जे का आपने ठेका ले रखा है क्या? सारे देंगे जब देंगे, गाड़ी ले लो आप अभी। हाँ राखी, यू बात तो तू ठीक कह रही है। मैंने ठेकेदारी थोड़ी ली है कर्जे की। वही तो। हाँ तो ठीक है, फिर गाड़ी ले लेते हैं। और वैसे भी लाला तो मुझे नू कह रहा था कि तुझे न जानता मैं, तेरे पिताजी को जानू, इसे ही दे रहा मैं पैसे, वरना तुझे थोड़ी पैसे देता। इस लाला का घमंड भी तो उतारना है। और वैसे भी मेरे पे तो वो तकादा कर ही नहीं सकता, इस बात से भी मैं टेंशन फ्री हूँ। यही तो मैं समझा रही हूँ, 2 लाख रुपए ले ली तो क्या हो गया, हमारा हिस्सा ना है घर में? गाड़ी लेंगे हम पहले। हाँ तो ठीक है, फिर फाइनल हो गया कि गाड़ी लेंगे। और हाँ, एक बात का ध्यान रखिए, किसी को बताइए ना कि मेरे पैसे आ गए। मैं क्यों बताऊंगी, मैं कोई पागल हूँ क्या? चल तो ठीक है, गाड़ी में घूमा करेंगे अब। अरे मका सुनिए रामलाल, इब तो मुंह फेर के जान लग्या। सेठ जी, और सुनाओ, बताओ। अरे सुनाना के है, अरे मैं नु कहूँ था, अरे 6 महीने तो हो लिए। हाँ, छह तो हो लिए, वो तो ठीक कह रहे तुम, पर लग रहे जुगाड़ से ना, कर देंगे। अरे भाई देख, मैंने पहले ही कहा था, तारीख धर लिए। अरे देख, मेरे पास लिखी हुई है तारीख, देख, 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 साइन भी कर रखे हैं। हाँ, नहीं, वो तो तम के भूलो ना। अरे भुल्लड़ का नाम थोड़े ना है मेरा, अरे लाला जी क्या है मुझे। ठीक है जी, करेंगे, करेंगे। नहीं, अब भाई बता दे भाई, कद को करेगा? बस करेंगे। अरे करेंगे, अरे मगर टाइम हो लिया पूरा। अरे दिखे, कर दे एक आध दिन में ही। ना तो छोटू नाम है। मैं करवामा लाला जी, घरू बतलामा, एक आध दिन में करवा लूंगा। एक दिन, दो दिन, चार दिन, मका एक दिन बता दे, गोली दे रहा के? ना, गोली तो ना दे रहा, देंगे। अरे मका सुन ले। अरे सेठ जी, कुर्ता छोड़ दे, कोई देख लेगा, भले माणस तेरे पीसे को नाट नहीं रहे, हम देंगे। अरे देख लेण दे, अर घर पाड़ के दे रखे हैं, अर के न्यू ही पकड़ रहा हूँ। बड़ा जी, कुर्ता छोड़ दे, मैं न्यू कह रहा, पीसे की ना दिक्कत मन्ने, कोई देख लेगा, न्यू कहेगा मैं कुर्ता पकड़ू खड़ा। अरे ले, मैं छोड़ दिया, पर तारीख एक बता दे, एक दिन, दो दिन, चार दिन। चल, तावले ही करेंगे। तावला नहीं, तारीख बता। 12 तारीख को। अरे देख लिए, अरे मैं लिख लूंगा इसे, अरे लिख ली मैंने 12 तारीख। अरे ले, अरे साइन कर यहाँ से, करी तू फिर मुकर जा, ये डाल का ही है तू, कर। अरे बिल्कुल ना मानू, अरे मैं हिसाब किताब के मामले पक्का हूँ बिल्कुल पूरा। चलो ठीक है। अरे 12 तारीख को दे दिए, अर ना तो अब जा, कभी कोई देख ले तू। सुन रहे के? चलो खाना खा लो। खाने की बिल्कुल भूख नहीं है। मैं तो इनके उलाहने नै छिका दिया। उसे दूधिया को छह बार कह लिया, "अरे भाई, उसके पीसे का जुगाड़ कर दे कुछ।" बात ही नहीं कर रहा, अब जा। रोटी छोड़ दे तो काम चल जाएगा के? या कर्जा पट जाएगा यो? उन्हें बुला ले दूधिया को भी, उसे भी एक बार बात करवा दे, वो मेरा कुर्ता पकड़ के खड़ा था गाल में। तो थारे हाथ सिम गए के? उनका मारो लात तो के? उन्हें कहो, तो टांग ठाए तुम भाग रहे थे, तू क्या पूछे है? इब नी मारी जाती आवाज। मेरा तो कुत्तों को बैठाते भी साफ कर देते बनते। बहुत बोल रही। बहुत बोल रही। मेरी तो बुरी लगे तमें, और बात कड़वी लगे, ये भी समझ में नहीं आ रही। उनमें आग लगा ले, आवाज मार ले मैं। जा, माणस की ढाल बुला ले उसे, और उनकी बहू को भी बुला ले, जा। और आती उन्हें लठ फेर दिए, डाली बुला के। अबे बापू कैसा परेशान है रात को? तमने कर रखा परेशान। हमने काहे का परेशान कर दिया तमें? ओ दूधिया, यहाँ बैठ। के जुबान हुई थी तेरी गैल? जुबान तो पिताजी ठीक है, लेकिन जब किसी ने मेरा पैसा दिया ही नहीं, मैं क्या करूं? बहुत बढ़िया, तेरे बापू की चाहे नाड़ उतर जाओ, तेरा कोई मतलब नहीं। उस दिन तो तू न्यू कहता मैं टेम पे दे दूंगा, मेरे 2.5-3 लाख रुपए मार्केट में पड़े, कहाँ हो तेरा मार्केट? पिताजी पड़े हैं, वे तो आज भी पड़े हैं, मैं कौन सा नाट रहा हूँ, जब आवेंगे दे दूंगा। 5 लाख रुपए सीधे मेरे 5.5 लाख। 5 लाख की ठेकेदारी ना ली है मैंने, 2 लाख रुपए लिए, वे दूंगा, और वे भी जब आ जाएंगे तब दूंगा। इस पे होंगे और पैसे, यू देगा। बहुत बोल रहा। 2 लाख रुपए तेरे ब्याह में लगे थे, जिब तू न्यू कहता मैरिज होम में होगा ब्याह, वीडियो कैसेट बनेगी, इब न्यू कह रहा, अब मैं के करूं? पिताजी, तुम कैसी बात कर रहे हो? ब्याह में लगाए थे 2 लाख रुपए। मेरी सुनो बात, ब्याह में तो दहेज का इतना सारा सामान भी आ रहा, इसका ठंडा पानी तो पी रहे हो तुम बराबर, अरे वो भी पी रहा है, और इसकी बहू भी, उसकी तो ना बोलते हो। जितना भी सारा सामान आया ना दहेज में, सब यूज करो तम। मैंने ठेकेदारी लिया है, अकेला दूंगा? अरे मिल बांट के दो। बात सुन भाई, हम पानी पीवें तो अपने फ्रिज का पीवें, मेरे वाली लेके आई है तो कर्जा देगा अकेला तू, मैं उसमें बिल्कुल शामिल नहीं होने का। तू बिल्कुल शामिल ना हो सिविल पर, तू मैं तैनू बता दे, 50 तो देगा अपने। ये यू धरा सिविल, 2 दिन तक इसकी किस्त नहीं भरी, बंद पड़ा। अच्छा। और 50,000 ले तो लिए, पर नाक में पानी तो पिया दिया। हाँ, मैं पानी पिया रहा था मैं नाक में। अब चला पता कर्जा लेके, तेरे बापू से ठा के कोई बेच दो, पर थारे पे फर्क नहीं पड़ने का। थारे जैसी औलाद में तो आग दे। माँ, तू चुप रह। और पिताजी, मुझे पता होती ना इतनी टैं टैं करोगे, मैं तो अपनी कमेटी ठा लेता। तो इब ठा ले उस कमेटी को, इब दे दे उसमें ते, इब कौन रोक रहा तुझे? मन्ने लेने की हाँ भरी थी, देने का वादा करा था, मन्ने कही थी कि मैं तुम्हें उल्टे दूंगा, इनने कही तो उल्टे देने को ले लो। बहुत बढ़िया। पहले तो तुम सारे के सारे हो जाओ चुप। लेने की तो हाँ कर रहा, देने की मना कर रहा। और हाँ पिताजी, मुझे एक बात बताओ, मुझे तो हिसाब में गड़बड़ी सी लग रही है। एक बात बताओ, 5.5 लाख रुपए कैसे बैठ गए? हैं? अरे 2 लाख रुपए मेरे ब्याह में लगे, मैंने मान ली। 2 लाख मैंने लिए, चार हो गए। 50 तन्ने लिए, 4.5 हो गए। तो 5.5 का कौन सा हिसाब है? तमने भी ले रखे हैं क्या पैसे? और म्हारे पे बता रहे हैं आगे की बात। दारू पिया करूं मैं लेके, ब्याज कौन देगा? बकवास करने लग रहा बैठ के। ब्याज? ब्याज की भी ठेकेदारी म्हारे पे है? फ्री दे। पिताजी, बोलना तो नहीं चाहिए, लेकिन जब कर्जा सबने लिया है ना, तो सब देंगे, ये अकेले नहीं भरेंगे। ओहो, बड़ी चालाक बन रही है। पैसे लिए आर्यन ने, कर्जा हम देंगे। हमने 50,000 ही लिए, हम 50,000 ही देंगे, हम इससे आगे कुछ नहीं जानते। अच्छा, बड़ी हो, इसकी शर्म कर रही हूँ। ऐसे कैसे नहीं देंगे? सब मिल के देंगे कर्जा, हम नहीं दे रहे अकेले, ठीक है? तू शर्म कर क्यों रही है? तू शर्म करे मत, जो तुझे बोलना है वो बोल के छोड़ना। बस करो दीदी, मेरा मुंह मत खुलवाओ, मुझे सब पता है कितना फ्रॉड क्या कर रखा है। अरे बस, तू मुंह खोल ही दे, आज बता ही दे कितना फ्रॉड कर रखा है तेरे साथ। सुन ली थारी कां कां, इसे तो कर दो बंद। ओ दूधिया, तद भी बता रहा, 12 तारीख दे रखी ना लाला को, इब तम बताओ क्यूकर करोगे? पिताजी, मेरी सुनो तुम बात, जैसे ही कह देंगे ना, हम तो वैसे ही कर लेंगे, हमें कोई दिक्कत नहीं है। हम इनसे बाहर बिल्कुल नहीं, जैसे ये फाइनल कर देंगे ऐसे ही फाइनल है बाबा। बहुत बढ़िया, तुम इनसे बाहर निकलियो, हो जाएगा जो करोगा। चलो यहाँ से, लेटो चल के। तो पिताजी, सुन लो मेरी बात, मैं समझ चुका हूँ सारी बातें। अपना इंतजाम देख लो और दे दो लाला के पैसे, म्हारे पे ना कुछ भी है। हाँ, थारे ते उम्मीद थी? चले जाओ, लुगाइयों के गुलाम, तो मैं तो धर के काट दूं। पैसे देने की बरकू देता बापू, लेने की बरकू है नहीं। दे दे ना पैसे, और थोड़े बहुत रह रहे हो ना, ये भी दे दे और अपना आप बिक जा। अरे माँ, जो तुझे कहनी थी कह ली, और बापू तेरी भी सुन ली। अब अपने आप को भी लौटो और मैं भी लौटूं। चलो रे। देख लिया, देने की बरकू तनके बापू दे दे, और लेने की बरकू है ना म्हारे पे। लुक लुक के देता पैसे। मैं पूछ नी, पूछ ना, तू के करे पूछ के? टोकरी नू है, दूध की बाल्टी धरिया। इब बैठा रहो। एक बात तो बढ़िया लगी, इस बात को तो साफ कह दिया, हम इनते बाहर नहीं। हो जाएगी रबी की भी चुप करोगे, मैं मरूं चाहे जीऊं, बस ये बाहर नहीं होने चाहिए। और जा उठ जा, तू भी जा, हो जाएगी चुप करो। मैं तो ही जम नहीं खड़ी मैं। अरे मगर गांव वाले भी पूरे बदमाश हो रहे, और पैसे तो ले ले लाला के, और देने का नाम नहीं लेते कोई। और लाला के क्या पेड़ पे लगे पैसे? और इतने पैसे हैं मेरे पास, सबको दे दूंगा, सारे गांव को मैं ही थाम रहा। अरे सुनिए लाला, अरे सुनिए बेटे मेरी बात, मैं एक बार लगा लूं अपने। तू तो उसका दिखा रामलाल का। हाँ, बताओ, क्या बात है? अरे तू सही टाइम पे मिला बेटे, और मैं तेरे घर भी गया था, और तेरा बापू मिला नहीं वहां से, और तू सही मिल गया, और मैंने तुझे पकड़ लिया, और मेरे पीसे कौन देगा? अरे कैसे पीसे लाला जी, इसे छोड़ो पहले तो। अर ना छोड़ूं मैं, अर ना छोड़ूं, और पहले पीसे ले, और जिब छोड़ूंगा। कैसे पीसे और काहे के पीसे लाला जी? अरे कैसे पीसे, और कैसे पीसे बता रहा, और तू भी तो आया था लेने अपने बापू की गैल पीसे। लाला जी, मेरी सुनो तुम बात, जिस टाइम पे पैसे लेने आए थे ना, मैंने साफ मना कर दी थी कि मेरा कोई मतलब नहीं है पैसों से, और तुमने भी कही थी कि मैं तुझे ना जानता, तेरे बापू को जानू, तो मेरा क्या मतलब पैसे लेने का और देने का? अरे भाई, अर तू भी नहीं देवे, और तेरा बापू भी नहीं देवे, और वो तो मेरे तो मिलता भी नहीं, तो मेरे पीसे देगा कौन? मैंने ठेकेदारी ना ली लाला जी, कौन देगा कौन नहीं, बापू से बात करिए अपने आप। मेरे दिमाग खराब कर रहा। अरे बेटे, पीसे तो मैं लेके छोड़ूंगा, और मैं तेरे पैसे नहीं लूंगा, तेरे बापू पैसे लेके छोड़ूंगा। अरे मैं न्यू कहूँ, और पीसे देने का भी धर्म नहीं रहा किसी को। बता भाई, मेरे पे कर रहा तकादा लाला। अरे मेरा के मतलब, जब तो नू कह रहा था कि तुझे ना जानता मैं, बापू को जानू तेरे। मका आर्यन भाई, क्या हाल है? बा बढ़िया हाल है यार, पूछे ना, बड़ा दिमाग खराब है मेरा तो। तो बढ़िया ना हो सकते, बता बात के है? बात यू है कि लाला मिला था मुझे रास्ते में, पिताजी ने लाला पे से 2.5 लाख रुपए लिए थे, और जब तो लाला नू कह रहा था कि मैं तुझे ना जानता, और आज रास्ते में मिल गया मुझे, बेइज्जती कर रहा, मेरे पे कर रहा तकादा। थारे पे तकादा कर रहा? तू पागल है, 1 रुपया देने की जरूरत नहीं। तेरे को आज राज की बात बताऊं, उसकी लौंडी आ मेरे ते सेट, ठीक है, मतलब लाला का पैसा यानी मेरा पैसा, 1 रुपये देने की तेरे को जरूरत ना है। और हाँ, जो जबरदस्ती करे ना, तो मुझे बता दिए, मैं तेरे को पहले कह रहा हूँ। और हाँ, तकादा होगा तो तेरे बाप पे होगा, तेरे पे थोड़ी ना होगा। तू मौज ले, टेंशन बाहर रह। अरे तेरी बात तो ठीक है, मैं ना देने कहूँ लाला के पैसे, लेकिन यार एक बात तो बता, जैसे उसने आज रस्ते में मेरी बेइज्जती करी, कल को फेर करण लगा फेर? ऐसी तैसी उसकी, वो कराई ना। तू टेंशन ना ले बिल्कुल भी, कुछ ना देना 1 रुपया भी। तू घर जा आराम से और खाणा पीणा खा, मौज ले, 1% भी टेंशन ना ले। लाला की लौंडी अपणे धोरे है। अरे यू बात तो तेरी ठीक है, लेकिन मेरे एक बात समझ नहीं आ रही, लाला की लौंडिया तेरे पे कैसे सेट होगी? पागल, तू मेरे चेहरे को ना देखता, कितना सोहणा हूँ देख, कितना हैंडसम हूँ देख, मुंह देख, मेरे नैन नक्श कितने तीखे हैं, तू देख ने। हाँ हाँ चल ठीक है, तो बकवाद ना करे, जा तू जहाँ जा रहा था, मुझे भी अपने काम देखने हैं। लाला के यहाँ। हाँ हाँ ठीक। लाला तेरा भट्टा तो मैं फिटवाऊंगा, तेरा एक और गिराहक गया। राखी, राखी। हाँ। राखी, मेरा तो बड़ा दिमाग खराब है, क्या करूँ क्या नहीं, समझ नहीं आ रहा। अरे लाला ने आज मेरे पै तगादा कर दिया था। मेरी सुन लो बात, तुम्हें 1 रुपया भी किसी को देने की कोई जरूरत नहीं और चुपचाप अंदर चलो। हाँ राखी, तू ठीक कह रही है, मैं भी यही सोच रहा हूँ। इन सब चीजों में मत पड़ो, चलो। ये ना बालक बिल्कुल भी ध्यान दे रहे पीसे देण पे। लाला कहीं मिल जा रास्ते में, कुर्ता पकड़ के खड़ा हो जा। हाँ, कुर्ता पकड़ के खड़ा हो जा। मेरी समझ में एक बात है, भैंस भैंस बेच के लाला के पीसे दे दे। हाँ, दो ढोर खड़े हैं, इन्हें भी बेच दे। बस। जिब तो लुक लुक के जाता, भाग भाग के रखूं थी, बतावे भी तो नहीं था। हैं। अरे मगर रामलाल। हाँ सेठ जी, राम राम। अरे मगर भाई, आज तारीख कितनी है? तारीख तो 15 आज। अरे वादा कितने का था? 12 का था। आ तो सही मौके पे मिला। अरे आजा फिर, ओ प्रधान जी के पास हो रही, आजा। आजा, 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 यही करवा मैं फैसला। आजा। हो जाएगा, हो जाएगा, तू मान जा। अरे कद को हो जाएगा? 6 महीने हो लिए, और ना तो मूल दे रहा और ब्याज भी नहीं दे रहा, और मेरे को संतुष्टि नहीं होती। और चल तू प्रधान जी के पास। बात मान लिया कर सेठ, हो जाएगा। अरे ना मानू, अरे ना मानू मैं। अरे लाला जी, जातने दिन रुके, थोड़े दिन और रुक जाओ। अरे तारीख दे रखी, अरे देख लिखवा भी रखा मैंने, देख ले चौधरी लिखवा रखा मैं। अरे मैं छोड़ू नहीं आज, आज फैसला प्रधान जी के यही होगा। ना लाला जी, मान जाओ। इब इब का मौका हो। लाला जी, जातने दिन रुके, थोड़े दिन रुक जाओ, मेरे कहे पे छोड़ देना। अरे ले, देख ले चौधरन, अब के तेरी भी जुबान देख लूंगा। अरे मैं न्यू कहूँ, अर एक दिन तेरा लौंडा भी मिला था, अर वो तो साफ मुकर गया, अर रामलाल ने मिलने से बंद कर दिया। अर अब के मैं तुझे भी देख लूंगा, और 10 दिन में देखूंगा तेरी भी जुबान कैसी है। ले, छोड़ दिया पल्ला। लाला जी, पैसों का इंतजाम होते ही थारे पास आ लूंगी। अर देख लिए, अर मैं लिखवा लूं, और 10 दिन में लिखवा दूंगा, अर ले कर दे साइन तू भी। अरे काम पक्का करूं मैं, और देखे ब्याज ना भूल जियो, हैं? ठीक है, अब के तो छोड़ दिया। बस लाला, पीसे तो तेरे पै तै ले लिए, पर झंडे बंधन में तो कसर नहीं छोड़ी। अच्छा, उल्टा चोर कोतवाल को ही डांटे। अरे मैं तगादा भी ना करूं, अरे घर पाड़ के दे रखे हैं भाई। देख ले चौधरी, न्यू बोल रहा है ये मेरी गैल। लाला जी, बस 10 दिन रुक जाओ, इन्होंने ना दी ना तो मैं दूंगी। चलो जी। अरे ठीक है फिर तो। मगर लाला जी राम राम। अरे मगर राम राम बेटे, अरे सिर पर चढ़ के ही कर लेता राम राम। सारी बात छोड़ो, मुझे नू बताओ, वो रामलाल ने पैसे दे दिए थारे? अरे कहाँ दिए पीसे? अरे रामलाल तो मिलता भी नहीं मुझे। अरे रामलाल तो मिलता नहीं, और उसका लौंडा मिला एक दिन, और वो नु कह रहा, अब मैं जिम्मेदार नहीं हूँ। हाँ। और तो फिर, और रामलाल मुझे मिलता, जिस दिन मिल जाएगा, हाँ। उस दिन गिट्टी पकड़ के पैसे ले लो, नु गिट्टी पकड़ के। हाँ तो लाला जी, मैं नू कह रहा, अरे बड़े बेकार आदमी वो, मैं तो कह रहा हूँ उनसे ब्याह लो, लो थम पैसे, अरे तगड़ा तगादा करके लो, तगड़ा, अरे बहुत बेकार आदमी वे। हाँ लाला जी, वो मैं नू कह रहा। अरे बेकार आदमी तो तू भी लग रहा मुझे। काले तू भी बढ़िया आदमी नहीं है। अरे मैं न्यू कह रहा हूँ, और शराफत से खड़ा होकर चल जा इनसे, और नहीं तो मैं तेरे बक्कल डाल दूँ। ए लौंडिया, चली जा भीतर को, मर जा, परे को आ जा। मेरी बात तो सुनो थम, मैं न्यू कह रहा, चाय बनवा देते थोड़ी सी है। अरे म्हारे कोई नहीं है चाय बनाने में। चल, खड़ा हो यहाँ से। और वो पाले कहाँ है? पाले गया तेल लेने। और तू लिकड़, तू लिकड़, कोई नहीं है। चल। एक आध चाय पिलवा दो अदरक वाली। चल, चल, लिकड़। अरे, बड़ा मारो मार, अरे। बस थारे तै हाथ जोड़ के एक प्रार्थना है, मेरा गला पकड़ रखा, तम यो कर्जा तार दो, चाहे मेरी जान। पिताजी, तुम भी कैसी बात कर रहे हो? भला हमें रोज रोज की थारी बात सुनने की आदत थोड़ी है। जब म्हारे पे पैसा नहीं तो तुम्हें पैसा दे कहाँ से दें? न्यू तो बताओ, म्हारी मजबूरी समझो तुम भी। पिताजी देखो, मैं तुम्हें साफ सुथरी एक बात बता दूं, म्हारे धोरे पैसा है नहीं और ना हम देने, ठीक है? बस। बात या है, इबकै हाँ थारी माँ ने भर राखी, उनने कह रखा लाला को, गाल में पकड़ के प्रधान के बाहर लाला ने कहा, पैसे कद दोगे? तेरी माँ कह गई थी कि उनको 12 तारीख को पीसे दे दे। पिताजी, माँ ने भी खामखा का कलेश कर दी। माँ को कही किसने थी जुबान देने को? न्यू बताओ तम। तम ही कहते हो सब और महीने 2 महीने को। अरे तू चुप हो जा, मुझे तो एक बात समझ में आ रही है। माँ और इनकी ना मिलीभगत है यो हमसे पैसा लेने की। लाला ना कहता है ना कुछ भी। खड़े हुइयो, जाओ, जाओ, बस खड़े हो जाओ। चलो। मिलीभगत है म्हारी। और? जिब ना करी मिलीभगत, जिब तू कहता 2 लाख दे दे, 3 लाख दे दे, सरक के अंदर तक। मिलीभगत बता रहा। बहुत शर्म पाई इनकी आंखों में। कह देने को म्हारा कोई मतलब नहीं। बताओ भाई, फिलहाल तो कोई पड़ोसी नहीं करा था, कोई गैर नहीं करा था। ए, क्या हाल भाई? वाह, हाल तो बढ़िया। हैं? पर यार, तुमने तो आना ही छोड़ दिया। आऊं क्यूकर? मेरे पे दिल पे पड़ा बहुत जोर। कैसा? मैं ना आता। अरे लाला रह वहाँ, मेरी तो सीधी सी हो जा, मैं अपने घर ठीक हूँ भाई। अरे लाला जी तो तकद्दे में जाते रहे हैं। के कही? तकद्दे में जाते रहे हैं वे तो। घर ना रहता। और? आजा, मौका सा देख के आ जा। पक्का? हाँ। तू मेरी बहुत हेल्प कर रहा है, तू एक काम कर, ले। बस ऐसी मेहरबानी करते रह करो तुम। तू मेरा लाल है। नहीं तो। जा अपना काम कर ले, मैं आ जाऊंगा आज। ठीक है। अच्छा। अरे भाई, एक सा के चाह रहा है तू? के चवावे है मेरे पे? जब मेरी आंख लगे है ना, जब ही आके बैठ जा छाती। अच्छा, हम तेरी छाती पे बैठते? मुझे नू बता दे, कम से कम मोल नहीं है तो ब्याज तो दे दे। तेरे बाप को सिर पिट रहा, बाहर निकलना भारी कर रखा उन लाला ने। अरे माँ, जिस दिन मेरा मूड घूम गया, मैं ब्याज व्याज के चक्कर में ना पड़ता, सारे पैसे मार दो माथे में फेंक के। भाई, कद होगा कदी? देख माँ, मुझे मुझे मत कहवे, मेरे पे 50,000 रपल्ली तो है, आर्यन ने ले रखे 4 लाख रुपए, उसकी गैल जाके टक्कर मार ले। मेरी तो नू समझ में ना आ रही, तू तो आर्यन को कह दे, आर्यन तुझे कह दे, तो देगा कौन सा? जो तेरे बापू को कुछ होगा ना, तो थारे बक्कल तार दूंगी, या बात दिमाग में ले लिए। हाँ, तार लिए जो तारना तोड़ना, जा। के कह रही थी माँ जी? कहती के, वही पैसों का तकादा कर रही थी। मन्ने तो कह दी, मेरे बस की ना है देने, आर्यन पे पैसे हैं, आर्यन पे ले लो जाके। हमने जब लिए नहीं तो हम देंगे क्यों? आर्यन ही देगा, आर्यन ने लिए थे ना, तो आर्यन ही देगा। यो बात मन्ने तेरे कहने से पहले कह दी माँ। माँ तो नू कह रही है, जो तेरे बाप का कुछ होगा, थारी खाल तार लूंगी। हो जान दो जो होना है बाप को। दिमाग ते पैदल वैदल है के? जो बापू का कुछ होगा, ये कर्जदार छोड़ देंगे हमें? और बापू जियो या मरो, जमीन म्हारी है तो म्हारी तो रहेगी। मेरी एक बात सुन लो, अगर तुमने अपने बाप को एक भी पैसा दे दिया ना, तो तुम्हारी रोटी पानी सारी बंद कर दूंगी। अरे रपे तो जब दूंगा जब मेरे धोरे होंगे। 24 घंटे कलेश रखे हैं मेरी जान। दो घड़ी चैन ता पड़न नहीं देते। भगवान, के करूं, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। किसे कहूँ या किसे ना कहूँ। माँ जी, लो चाय पी लो। अरे बेटी, चाय तो मैं बाद में पी लूंगी, मुझे तेरे से कुछ बात करनी है। बताओ माँ जी। तू आर्यन से बात कर ले पैसे के बारे में। तेरे पापा परेशान हो रहे, बीमार हो लिए। माँ जी, पहले आप अक्षय भाई साहब से बात करो पैसों के लिए। मैंने कर ली अक्षय से बात, साफ नाट रहा पैसों को। माँ जी, वो नाट रहे ना तो हम भी नाट रहे, हमारे भी बस की ना है कि हम अकेले सारा पैसा भरें। अरे बेटी, मैं तो तुझे समझाण की कह रही हूँ, तू तो उल्टी पड़ रही है। अब समझाओ या कुछ भी करो, मुझे नहीं पता। भगवान, लंका में सारे बामण गज गए, कोई भी नहीं समझ रहा। परेशान तो हम हो लिए, हमने भतेरा रोका था, पर रुका तो नहीं। अब तू जागा परेशान, जिंदगी हराम मेरी कर दी। ठीक सूं, मिल लीजो, फिर मत कहियो टाइम ना दिया। हाँ। इसके वाले में नौकर बढ़िया तुम्हारा, मेंटल है। हाँ, वो बता दिया है पैसे से। हाँ तो वो कैसे नकली है? अजी, मैं तुम्हें पहले ही कह रही थी, इतना कर्जा ना करो, अब कैसे तारोगे? अरे, मुझे पता था कि इतना ड्रामा दिखावेंगे, न्यारे न्यारे बिजनेस रोज। इब करवा के कर्जा ही बुझ गए। इब बताओ, क्या करोगे? अब के करूँगा, मुझे बस कुछ नहीं, फांसी पड़ेगी खानी। हाँ, या कमी रह रही है, या पूरी करो। कहाँ तै दूं रे पे? हाँ, कहाँ तै दूं? वो तो कुछ सोचे नहीं जाने का। अरे मखा आगे रामलाल। सेठ जी आ जाओ, भीतर ही आ जाओ ना। अरे ना, अंदर नहीं आने का, और बाहर को आ जाओ। यू इज्जत का गाहक यू आ लिया, अब गाल में ही करेगा बेइज्जत। मुझे भी तो रोको जी तमें। अरे के रोक, आ जाओ, भीतर ही आ जाओ। अरे मैं भीतर नहीं आता, बाहर को आ जा, बाहर को। मानने नहीं बिल्कुल भी। यहाँ गाम गली के सब सुनेंगे। आ जाओ, भीतर बैठ लो, यहाँ क्यों गाल में रोला दे रहे? अरे ना, मैं यहीं बात करूँगा भाई। अरे गाम गली वाले को बतानी तो हराम है। अरे एक बुग्गी रुपये दे रखे, एक बुग्गी। लाला जी, क्यों गली में हमारी बेइज्जती कर रहे? अंदर को चलो। अरे मखा इज्जत थारे ही है, अरे म्हारे नहीं है इज्जत। अरे अपने रुपये लेन भी ना आऊं मैं, अरे मैंने गलती कर दी। मैं न्यू कह रहा लाला जी, थोड़ा टेम दे दो, रुपये आवेंगे थारे, बेफिक्र रहो, डरो ना। अरे कद आवेंगे रुपये? अरे ये बात सुन तो, 6 महीने हो लिए, अर रुपये तो मैं लेके जाऊंगा, our new ना मानू। लाला जी, रुपये होते तो हम तमें इबी देते, रुपये मिलेंगे, आन तो दो कहीं ते, बेफिक्र रहो, मिलेंगे रुपये। Our new बेफिक्र होके ना बैठूं, अर कल को चाहे तो मेरे रुपये दे दिए, अर ना तो सारी जमीन पे ना कब्जा कर लूंगा। और तू न्यू हल्के में ना मानिए लाला को, पैसे तो मैं लेने जानू, जब देने भी जानू। क्यों सिर पर हाथ धर रहे हो? क्यों परेशान हो रहे? कुछ ना करने का वो लाला, उसका भी राह करेंगे। एक काम करो, मैं थारे लिए अदरक की चाय ला रही, ठीक है, तुम बस। अक्षय, तेरे पापा देखे? हाँ, बापू अभी अभी यहाँ तै रस्सी तार कर खेत की ओड़ को गया है। रस्सी लेके? अरे भाई, नाश हो लिया। अरे ने! अरे कुछ नाश ना हुआ, कुछ भरोटी रोटी लाता होगा बांध के। अरे तुझे ना पता, वो कितनी टेंशन में था, मैं तो अपनी अपनी फट रही। अरे ने राखी! के बात हुई? अरे, अरे, आ जल्दी करके। अरे तेरा बापू रस्सी लेके जा ले खेतों में, साथ चला, भाग लो ना, सोने का। जल्दी भाग जा। तेरे आगे को मरियो। हे भगवान, आंसू में कितना हो गया सबका। परमात्मा इतनी नालायक औलाद किसी के नहीं, इतने कर्जे में डबो दिया कि यूं काम करने। पिताजी, झूठो से, के कर रहे तम यू? के कर रहे मैं यू? तुमने मेरे बारे में नहीं सोची। तेरे बारे में तो जिब सोचता, जिब ये सोचने का मौका देते। इन्होंने मजबूर कर दिया मैं। तुमने मेरे बारे में क्यों नहीं सोचा? मन्ने कहा तो था सब ठीक हो जाएगा। तू के ठीक कर देगी? जिन्हें ठीक करना था उन्होंने ठीक करा ही नहीं। ये तो नालायक है। पिताजी, हमें अपनी गलती का एहसास है। पिताजी, थारा सारा कर्जा मैं अकेला तारूंगा, लेकिन तम घर चलो और आज के बाद ऐसी घटिया हरकत ना करियो। अजी, तुम क्यों उतारोगे सारा कर्जा? उनका दूसरा बेटा भी तो है, आधा कर्जा वो उतारेगा। हम क्यों देंगे? आर्यन ने लिए थे, आर्यन ही देगा पैसे। बहुत बढ़िया विचार है तेरे दोनों के। यहाँ लेन के आई थी? ए, हटो अंदर तै। मैं जो काम कर रहा था, मेरा काम भी रोक दिया। ये नू देखण आई थी, मर गया जीवे। थारे बस की है ही नहीं लड़ना। चलो, भागो। पिताजी, तम कैसी बात कर रहे हो? मैंने बोल दी ना, मैं दूंगा थारा सारा कर्जा। तम चिंता ना करो किसी भी बात की। ते दो बार कह लिया, मैं दूंगा, मैं दूंगा। सुनी थी इसकी अपनी बहू की? बूझ ले पहले, देगा कि ना दिया जा तेरे पर, पूछ। पिताजी, इसमें पूछने की क्या बात है? हमने कह दिया ना, हम देंगे तो देंगे, बात खत्म। क्यों नहीं पूछोगे? पूछना तो पड़ेगा ही। आ तो बता, जल्दी आ। अच्छा, पूछना पड़ेगा। बेशरम हो रही। मान नहीं रही अब भी, अब भी मान नहीं रही। बस, बस। मान नहीं रही अब भी। पिताजी, बस बता रहे हो, इन्होंने हमारे घर का नाश कर दिया। आज जो तुम्हें कुछ हो जाता। पकड़ो मत पिताजी, होण दो इनकी गैल जो हो रहा। ब्यारा मजे थारा। जो यू काम पहले कर लेते, सारी बात इनते पूछ के ना चलते, यहाँ ना बटला होना पड़ता, सारे गांव में ना जिक्र होवे था, रपे लेकर ही मरते हांडे। चलो घरू। पिताजी, हमें माफ। हो रे माफ तो माफ होने की तो चली, यहाँ ड्रामा क्यों दिखा रहे हो? चलो पिताजी। चल। चलो, आगे आगे हो लो।